चल ईमान से वो, हमर घर सरपंच ला एक महीना होगे बहिनी रायपुर गे हवे, एक दिन ना तो फोन ला करे दाई, ना नानचुन चिट्ठी नहीं भेजे वो, जब ले गे तब ले घर अइसन सुन्ना, अइसन सुन्ना, अइसन सुन्ना लागथे वो। मैं सोचथों दाई कि मैं काकरो घर बइठे उठे बर जाहूं कहिथों, ये घर के बूता बहिनी, ये घर के बूता उवत के बुड़त के पुर जाथे वो। ले देख ना, दूनों बहिनी के गांव में ससुराल आहन दाई, फेर मारकिन ह वो, का बूता करथे का लहुट के नहीं देखे वो। अई आतिस दाई, मार दूनों बहिनी बैठ लेतेन, सुख दुख ला गोठिया लेतेन, ये कप चाय ला पी के चले जातिस वो। रंग रसिया। हरे मोर जवारा, रंग रसिया, हरे मोर जवारा, इहाँ बइठे ला आबे मोर पारा, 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 इहाँ बइठे ला आबे मोर पारा। रंग रसिया, हाय रे मोर जवारा, इहाँ बइठे ला आबे मोर पारा, इहाँ बइठे ला आबे मोर पारा। ते कले बहिनी, हमर घर मास्टर ह राजनांदगांव प्रशिक्षण में गे हे वो। आज मौका हे मोर दीदी घर जाए बर। एक दिन तो जाए नइ मिले बहिनी। आज मोर सरपंचिन दीदी घर में जाग रहूंगी मानसी। इहाँ बइठे ला आबे मोर पारा, इहाँ बइठे ला आबे मोर पारा। कइसे करथस रे मंगलू? मोला कहे डोकरी दाई? हाँ रे। मैं कहीं नइ करों डोकरी दाई। अई? अब तैं कहाँ जात हस वो? अई मैं हा सरपंचिन दीदी घर बइठे बर जात हों रे। त तुंहर घर जगह नइ हे वो? वइसन बात नो रे मंगलू, घर में खाली पीली हवों तेकर सेती बइठे बर जात हों रे। घर में खाली पीली हस? त? बबा कब मर गे डोकरी दाई? ते बइहा गेस का रे मंगलू? मैं बइहा हूँ कि ते बइहा हस? अई वइसन बात नो रे, तोर बाबा ह राजनांदगांव प्रशिक्षण में गे रे मंगलू। त वसने नइ कहिते डोकरी दाई, डोकरी दाई, बबा राजनांदगांव प्रशिक्षण में गे हे। हाँ। त ते घर में एके झन रथस वो? एके झन रथों रे। अरे भाई, जब ते घर में एके झन रथस, त मोला मिस कॉल नइ कर लेते वो। अई, घर में टावर नइ रहा रे मंगलू। त खटिया में चढ़तेस नहीं त वो? कइसे खटिया में चलों? हाँ, छत में वो, छत में। त ते कहाँ जाथस रे मंगलू? मोर हाल ला का बतावंव डोकरी दाई। हाँ? जुच्छा राम गिरधारी, अई? लोटा बचिस न थारी। हाँ? ये दे, भोथी पार के मन बला रहिन हे। अई? बने संवरही कहिके मोला। काबर? आबे रे मंगलू, आबे रे मंगलू। मैं आ गेंव दम दम ले। अई? एकाध दोहा के घला दिही का ते रामायण वामायण पढ़े बर केहेंव। कहाँ वो? मोला कहीं बने पूछिन। एक नंबर दोहा याद करके रखे रहेंव। अई? राम रमापति कर धन लेहू। हाँ? डोकरी दाई, हाँ रे। ज्यादा दिमाग खराब मत कर, चेथी ला देहूँ। अई? दादा के कहे ना वो, मैं तोला नइ कहत हों, दादा के कहे ना वो, बाबा। रंग रंग के कथस रे। काय? कहाँ जात रहेस कथों रे? ये बला तो मैं बताहूँ का तोला? हई। मैं कथों रे, मोला एको कन जो चौपाई पढ़े ल नइ दिन, कहाँ के प्रसाद मिलही मोला? अइसे कहिके तोर पीछे पड़ेंव डोकरी दाई। बने करेस रे मंगलू मोर करा हस रे, सुनत हस? मैं हा एक दिन दीदी ल पहुँचाय रहेंव रे, त मोला कहय। मोला कहय? तोला नइ कहय रे, मोला कहय, मोर बेटा अइसे होइस, मोर बेटा अइसे होइस, कहय रे मंगलू। अरे भाई, वो दुनिया के रिवाज हे, हर महतारी कही अपन अपन बेटा ला, मोर बेटा अइसे होइस, मोर बेटा अइसे होइस। अउ हमर का बेटा ते बेटा, एक ठा ठेठा नइ हे, त हम कोन ला बेटा कबो? हाँ, त मोर जी ह जलथे रे मंगलू, मोर से कहिथे त दीदी, अरे। अरे भाई, जब ओकर बेटा हे, त तोर जीव काबर जलथे वो? अई, मोर लोग लइका नइ हे, तेकर सेती सुनाथे रे मंगलू। तोर लोग लइका नइ हे? त? हे ऊपर वाले, एला चुक त उठा ले। अब मोला बचा दे। डोकरी दाई। का रे? बड़ा दुख के बात हे डोकरी दाई। हाँ रे मंगलू। कि तोर लोग लइका नइ हे। नइ हे रे। शादी बर बिहाव के साल होगे डोकरी दाई? 10 साल रे। तो क्या करे अभी तक के? ए, तमाशा बना रखे हो का? त भगवान ह दिही तब तो रे मंगलू। चल भर के दे, भगवान देथे, देखथों भला। फोकट भगवान ला दोष देथे का? अरे भाई, कोई ला ठसा नहीं पड़े, ते मोर करा आ। महूँ दवाई वही जानथों डोकी दाई। मैं जानत हों रे। ता, दुनिया में प्रचलित हों मैं हा ता। फेर बबा ल धर के मत लाबे। काबर? वो मंदहा टाइप के हवे। हाँ? अउ नशा नशा में कोई बबा अच्छा खा दिस। तब बबा चला रहेल पड़ जाही। तो लाज लगे। तेकर सेती मोर जी ह जाथे रे मंगलू। एक काम करबो का रे? का काम डोकी दाई? कतेक मया करथे दीदी ह अपन बेटा ला, तेकर मन ला टटोल के देखबो रे मंगलू। मैं जान डरे हों। काला? ये मंगलू ला सोटवाए के विचार जमात हस। हाँ, मोर रहत ले फिकर मत कर रे मंगलू, मैं तोर आगू आगू जात हों ना। अब मैं हा? पाछू पाछू आ। चल। सरपंचिन दीदी, ए सरपंचिन दीदी। तेकर ले ईमान से वो, जब ले हमर घर सरपंच बने, तब ले मगन के कोनो कमी नहीं बहिनी। रात ला रात जाने, दिन ला दिन जाने वो। कतको जन ये ला दे, वो ला दे कहिके मांगत रहिथे वो। आज मोर दिमाग खराब होगे बहिनी। अच्छा की दो ईमान से, हाँ। पाँव परथों दीदी। खुशी रह बहिनी, खुशी रह वो, मास्टरिन। मैं दूसरा तोर के गारी देवत रहेंव बहिनी। ले का हो दीदी, भोरहा हो जथे वो। मास्टरिन। हाँ? ज्यादा दिन में सुरता करके आथस वो। कैसे करबे दीदी, घर में के झर रहे हो तेकर सेती आत हों वो। आई बने करे, बने करे, मैं तोरे सुरता ला। ते कैसे करथस रे मंगलू? मोला कहे डोकी दाई? हाँ? मैं कहीं नहीं करंव डोकी दाई। आई? टांग ना वो। हाँ? लुगरा टांग। ये ले रे। मास्टरिन। हाँ दीदी। ये जब दिन हाथ मार चुक ले बैठ के गोठिया लेबो वो। हाँ वो। ए रे मंगलू। का हो? त चल ना भीतरी में बैठ पड़े। ए, हमला भीतरी में शरम लागथे। शरम लागथे? त? त मोर संग में आबे त शरम लागे, सब भीतरी में जाबे त शरम लागथे रे। वहा दे, नी जानी कहत होही। आई काला? बबा घर में नहीं हे तहन चल रे मंगलू। आई? अब बबा रथे तहन कैसे मोला नहीं देखास? त तोर बाबा नहीं त तोर खा डरबे का रे? का भरोसा, का टाइम पे जमा देव नाश्ता ता। आ ये मंगलू। ओए। ते काबर ठंडा में चल ना गोरसी में बैठबे रे? शरण गति सो। आई, का शरण गति सोए रे? लस पर गे डोकी दाई। का हा रे? मोरे शरीर ला। आई, तैसे का होगे? मान लो जाए, हाँ। गोरसी में बैठूं, हाँ। तेकर का दशा रही वो? या दाई, मैं वैसे नहीं कहा रे, अंदर में को जगह से बैठ, चल, चल, मार का पापा बच्चा, बैठ। अरे तो, बैठ रे। आहा, का तोर बेलना रोटी सरी बेला ये रे? मैं बेला हूँ कि तुमन बेलत हो? देखे? हे, बने वहाँ के अलग सलग बैठे हो, हमला ठसा नहीं पड़िस। बबा मन घर में नहीं हे, तहन कैसे करही? मोला भीतरी खोली में लेगे हे। अरे ऊपर ऊपर गिंद होला थे का? अरे, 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 बिगर पेंदी के लोटा, ये तो हमला बदनाम करथस रे। चल, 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 बैठ। मोर मुड़ी में बैठ जा। ले, देख, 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 देख। सब बने बने मास्टरिन। का बने बने कथा दीदी? हमर घर मास्टर हे, मोला निकलन नहीं देवो। अरे मास्टर निकलन नहीं दे? तो? अभी कहाँ गए थे मैं? अरे राजनांदगांव प्रशिक्षण में गए। एकर नाश होय ते, ते कबले नाश के कैसे खजुवाथस रे? कैसे खजुवाथस रे? चल तू तो बैठ। बेल बेल हा। बउके का? त तुंहर घर सब बने बने दीदी? मास्टरिन, हाँ? हमर घर के बात ला कहे बहिनी, भगवान के से मस्त खात हन, कमात हन, सुख से ते काबर मसल बीचे सन लागथस रे? तोर मुख से एक ठन जवाब ह निकले, अउ काला मार कवा से फरिया फरिया के बोलथस रे। चल, चल, चल। पूछ, पूछ, हाँ। बउके का? सब बने हन बहिनी। तैं तीजा नहीं गए दीदी? मास्टरिन, हाँ? ते तीजा के बात ला कहिथस वो? हाँ? तीजा जाओ के सब जोगाड़ करे रहे। घर के बूता काम देखे कहाँ तो जाए जाए बर नहीं मिले वो। आई तोला का सही दीदी, मैं तो बाप रे। हो गे रे, हो गे रे। बाप रे, बड़ा गंदगी वो। ए, हो तो गे रे। जा ना वो परिया डहर रे। बाप रे, ये पागी पटका आज नाश करी दाई। कस रे मंगलू, तोला मैं पूछथंव, राम रामायण में कुकुर ना तोला ई जगह मिले रिहिसे रे? डोकरी दाई, हाँ? ये सब कुदरत का देन है। देखे वो, त तोला कुदरत ई जगह मिले रिहिसे रे? अरे भाई, भगवान जेकरा प्रगट होही तेकरा होही। हाँ, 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 हाँ। भगवान सबो जगह प्रगट हो जाए, तब भगवाने भगवान निमार जाही वो। दिखत हस बित्ता भर के, मगर गोठ ला काला कबे रे? कैसे झूठा, कैसे बात, चुक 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 लुआत रहे थस रे। नहीं गेव बहिनी। आई मैं ह तीजा करे हंव दीदी, मैं रात ठाक 15 दिन रहे हंव वो। मास्टरी, ते 15 दिन रहे? हाँ दीदी। दाई बने बने हे मास्टरी? आई दाई ह बने बने, तोला बस सुरता करथे दीदी। मास्टरी? हाँ? दाई मोर सुरता करथे? हाँ। अउ भैया या? आई भैया घलक सुरता करथे दीदी। मास्टरी, गजब दिन होगे भैया के बर बिहाव होय, त कहीं आवत हे वो? आई आथे दीदी, आथे वो, लोग लइका आथे भौजी की। आई लोग लइका आवत हे? त? गजब दिन में भगवान ह चिन्हत हे वो। बेटी आय या बेटा आय, मन जगता है जब तो खटिया निकाला। वाह, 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 वाह। डोकरी दाई, धूम दबा के मजा आ गे। वाह रे बेलबेलहा बानी के, तोला पूछथंव, ये ठेसन ये रे, ठेसन ये का रे? तोला अइसे फेंक के मारथंव ना, तो ए डोकरी दाई, अरे? टेंशन नहीं दिखाने का, बाबा। नहीं तो प्यार हो जाएगा। काय कथे दीदी? ये डोकरी दाई टेंशन मत दे, प्यार हो जाही कथे वो। ले देखे वो, नानचुक टेटकू कतर के हबे अतलंग हो गे वो। हाँ, नान नान मन के जीवत नहीं है प्यार करे बा। अरे? तुंकरे होही ना डोकरी फोकरी हो। अरे? अपन मन बूढ़गी होगे दाल कैसे मोर बच्चा लाथे का? तोर जवानी ह छलकत हे रे, एकर ऊपर हमन जलत हन। मास्टरी। हाँ दीदी। नाती बूढ़ा हंसी बेचत हे, ओरे करके बात ना करे चलबो बहिनी। हाँ दीदी। मास्टरी। हाँ दीदी। का होगे बहिनी, काला देखस, का होगे या? कस दीदी? हाँ। कैसे घर ह सुन्ना सुन्ना लागथे वो? मास्टरी। हाँ। ते घर के बात ला कहिथस बहिनी। हाँ दीदी। ते तो जानत हस बटे घर म तीन ठन परिवार हन तेला वो। मास्टरी, तोर भांटो ले ना एक महीना होगे रायपुर गे हवे मास्टरी। मोर भग्गू बेटा स्कूल गे हवे, मैं घर म अकेले कैसे सुन्ना नहीं लागही बहिनी? भांटो ह रायपुर गे ही? हाँ वो। भग्गू बेटा स्कूल गे ही? हाँ। सुनत ह दीदी? हाँ। मैं ह तरिया पार से लात तो भग्गू बेटा पहुंचा रहे हंव दीदी। ते तरिया पार में भग्गू ले पहुंचा रहे? हाँ दीदी। मास्टरी, तोर नजर धोखा खा गे बहिनी। मोर लइका तो मैं नहवा खवा के सुघर स्कूल भेजे हंव वो। भग्गू बेटा स्कूल नहीं गे दीदी, तरिया पार में नहवइया मन सन बइठ के गोठियात हे दीदी। भग्गू बेटा स्कूल नहीं गे, तरिया पार में नहवइया मन सन गोठियात हे? हाँ दीदी। ऐसे का बात हे गोठियात हे मास्टरी? आई बताहूं पे नाराज मानबे ते पतियाबे घलोक नहीं दीदी। मास्टरी। हाँ? ये में नाराज मनाए के का बात हे बहिनी? जइसने गोठ ला सुने होबे, वइसने गोठ ला तैं मोला बताबे या। ऐ सुनत हस काय कथे तेला? मोर मौसी ममा खान नहीं दिए, पिए नहीं दिए, पर माथे पर पीट कथे दीदी। ये ला देखे वो, हैं? ये ला देखे, बने असन गोठ ला गोठियाही कथों दाई, त ये दे मौसी बड़ी म लान के मड़ा दिस या। अउ मोर लइका जाने नहीं बहिनी कि मैं मौसी महतारी कहिके, अउ जानही घलो कैसे दाई? आज कभी तब ले घर में आ हंव वो, नाने के ला बड़े मैं करत हंव। ये मास्टरी। हाँ दीदी। अउ तोला दूसर कोती सिसु हो। आई आँखी म देखे दीदी, कान में सुनत हंव, बतात हंव, झूठ ले भरी नहीं माथों दीदी। मास्टरी, तोर आँखी के देखाय, तोर कान के सुनाय, मोर लगे पूरा बेकार हे मास्टरी। काबर? मोर भग्गू बेटा मोर करेजा के टुकड़ा हे मास्टरी। मोर भग्गू बेटा मोर आँखी के मोती हे। मोर भग्गू बेटा मोर दिन के जीवन में नहीं बोले वो। आहा, मार बेटा, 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 बेटा कहाथे दीदी। एक दिन तोर बेटा तोर घर में आगी लगाही वो, आगी लगाही दीदी। ये तोर ख्वाब हे बहिनी। मोर ख्वाब नहीं दीदी, सच हरे वो। ये बात सच हे, मैं तोर ऊपर कैसे विश्वास कर लेंव वो? ते मोर बात नहीं पतियास? हाँ। नहीं पतियास? हाँ। ये मंगलू पूछ ले वो। तहूँ जानथस रे मंगलू? ते काला जानथस? आई तमे कहियो ते का जानथस? डोकरी दाई, हाँ? तत कुआं के मेचका के तरह हो गे सो। त कैसे रे? डोकरी दाई, हाँ? कुआं के अंदर के मेचका ल पूछबे, संसार कितना बड़ा है। आई? वो जानने वाला नहीं है। देखे? वो सिर्फ कुआं के अंदर के ही बात ला जानही। आई? जब वो कुआं के अंदर के मेचका जब बाहर निकलथे डोकरी दाई, हाँ, हाँ। तब समझ में आथे कि दुनिया में संसार कितना बड़ा है। आई? ते घर में खुसरे रहा, ते काला जानबे? अरे गली में खोर में पड़ोसी के जाके देख डोकी दाई, तोर कितना तारीफ, तोर कितना निंदा होथे तेला। मोर रे? डोकी दाई, ये मंगलू काकरो बिगाड़ के बारे में नहीं सोचे डोकी दाई। जब भी सोचथे ना, काकरो भलाई के बारे में सोचथे। डोकी दाई, अगर ते मंगलू के बात ला मान जाबे डोकी दाई, ये स्वर्ग जैसा घर में एक दिन राज करबे। आई। अगर ये मंगलू के बात ला नहीं मानबे डोकी दाई, हाँ, हाँ। तो दर दर ठोकर खा के एक दिन भीख मांगबे। दाई, अतका पान बात ह बढ़ गे रे। ते बढ़ गे कथस डोकी दाई, वो तो जगह जगह पूरा फैल गे हे वो। मोला कैसे पता नहीं है वो? आई, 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 मोला कैसे पता नहीं हो? ते घर में खुसरे रहन दीदी। सुनत ह दीदी, हाँ? मैं तोर बर कहत हँव, तोर ह बनही, मोर ह बनही। मास्टरी, हाँ? मैं सब बात ला सके बेटे कोंटा में तुझे था बहनी। अवश्य तो बात में था। हम पान के सगे दुनों बहनी मास्टरी। एक बहनी दूसर बहनी के बिगाड़ना नहीं सोचे मास्टरी। सुनत ह दीदी, हाँ? मोर बात ला मानबे त मोर जुग जुग जीबे दीदी। मास्टरी, हाँ? मैं केहेंव ना एक बहनी दूसर बहनी के बिगाड़ना नहीं सोचे वो। सुनत ह दीदी, हाँ? मैं काम ले कहूँ दीदी। ये काम? हाँ। का काम है बहनी? आई हमर रोपा लगाथन दीदी, गर्मी धान हो। हाँ, हाँ। त हमर बनिहार ले के मैं लगवाहूँ कहत हँव, आई। मोर 10,000 रुपया दे दे दीदी। मास्टरी, त तुम्हर के मास्टर के वेतन नहीं मिले वो? नहीं मिले दीदी। ये का होइस? आज तो जो पैसा मोर माटी में है, काली हो सकथे मोर जोन पड़ी तोर माटी में जाना पड़ी मास्टरी। मास्टरी, एक दूसरा देबो लेबो नहीं, त ये रिश्तेदारी, ये परिवार ह कैसे चलही वो? डोकी दाई। आई का होगे मंगलू? मैं बहुत बड़ा समस्या में पड़ गया डोकी दाई। समस्या? ओ। आई, त ते काबर रोथस, का समस्या रे? डोकी दाई, हाँ? मोर समस्या बढ़ते जाथे डोकी दाई। आई। फेर खंगत नहीं है। मंगलू, तो समस्या तोर दिल में दबा के रखे रबे, तो समस्या कैसे होही रे? डोकी दाई, हाँ? एक तो किसानी के समय है डोकी दाई। आओ। मैं एक जोड़ी बइला ले रहे हँव। आई। वो के ठा बइला पट ले मर गे। त वो तो बइला एकड़ा होगे तारे। विधवा होगे डोकी दाई। आहा। डोकी दाई, हाँ? अगर 5000 चला रहते, खोड़वा लेंगड़ा, अंधरी कानी देखे रहते डोकी दाई। मंगलू, आज तोर मुख से मैं का सुनत हँव रे? मैं तो तोला खोर गली के खेलइया लइका कहत रहेंव मंगलू, मगर वास्तव में मंगलू, आज किसे लड़के बात बोल के मोर आत्मा ला जीत डारे रे। तू तो दिल में कैसे मैं इनकार न करते? ते बहन बइला के नाम में मंगलू, तोला 5 में तोला देवत हँव रे। डोकी दाई। आई का होगे? आज मैं तोला देवी कहँव या भगवान कहँव डोकी दाई। जो भी समझ रे। आज मोला जरूरत पड़ गे, ओ। मोला 5-5000 चला दे। चला दे। कल के दिन में तोला जरूरत पड़ही, हाँ? मैं तोला चला लूहूँ। ते कैसे उल्टा पुल्टा बोलथस रे? ते मोला का चलाबे रे? पैसा हो। त उही नहीं कहते रे भकला, पैसा तो ला दो, चलाहूँ कथस रे। डोकी दाई, हाँ? ये तो समझ में फेर है डोकी दाई। कैसे रे? अब मोला पैसा दे में देर है। मंगलू, ये पैसा लबरा होथे बेटा, बनत के काम ला बिगाड़ देथे। देरी करबे, मगर ये अंधेर मत करबे, बस पैसा ला लौटा देबे रे। आओ डोकी दाई। ले जात हँव दीदी, पाँव परत हँव। खुश रह बहनी, खुश रह वो। पाँव परत हँव डोकी दाई। आई आ जात रबे रे मंगलू। डोकी दाई, हाँ? आज के बाद मंगलू के आना जाना चालू। बिना फजर तोर बर पोहा बनाहूँ है। खनके जब चूरी, खनके जब चूरी तोर हाथ मा, टूटा कर ले दमन। खनके जब चूरी तोर हाथ मा, टूटा कर ले दमन, टूटा कर ले दमन, टूटा कर ले दमन, टूटा कर ले दमन, टूटा कर ले दमन। सपना सताथे, सपना सताथे आधी रात मा, सुरता कर ले तैं मोर, सुरता कर ले तैं मोर, सुरता कर ले तैं मोर। पाँव परत हँव माँ। खुशी रह बेटा। भग्गू, कैसे गजब लेट कर दे बेटा? माँ। हाँ बेटा। आज हमर स्कूल में गुरुजी फैल पाठ सुनात रहिस माँ। फैल पाठ सुनात रहिस? हाँ। का होइस मोर लाल? माँ। हाँ बेटा। स्कूल भर में सबो लइकन में फर्स्ट डिवीजन में पास हो गेंव माँ। का के बेटा? आज तो फर्स्ट डिवीजन से पास हो गे बेटा। हाँ माँ। बेटा भग्गू, जेन सपना तोर बाबू या मैं मिलके देखे रहेन बेटा, आज मोर बेटा ते पूरा कर दे मोर हीरा। माँ। हाँ बेटा। मोला बड़ जोर से भूख लगत हे, खाना होही ते खाना दे। भग्गू, तोला भूख लगत हे बेटा? मैं कतका समय ले तोर बर खाना बना के रखे हँव गा, कतिक जान मोर लइका आही दाई, त मैं कतका समय खाना खिलाहूँ बेटा। चल बेटा, हाथ मुँह धो ले मोर हीरा। आ बेटा। माँ। हाँ बेटा। आज ते मोला छोटे के ला बड़े कर डरे, पढ़ा लिखा के मोला सज्ञान बना डरे, तो पर भी अपन ये कोरा में बिठाथस, अउ अपन हाथ ले मोला खाना खवाथस माँ। ये दुनिया में हर कोई ला माँ मिले, तोरे जैसे माँ मिले माँ। बेटा भग्गू, ते नानकुन रहे बेटा, तब ले मोर आदत अइसने बने मोर हीरा। जब तोला मैं अपन गोदी में पकड़थों बेटा, अउ तोला मैं खाना खवाथों मोर लाल, मोर दिल ला तसल्ली मिलथे बेटा। जे दिन मैं तोला खवा पिया नहीं, ना तो वो दिन ह कटे, ना वो रात ह कटे, मोर मन एकदम अधूरा सा लगे रथे बेटा। भग्गू, ले खा मोर हीरा, भग्गू, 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 भग्गू। माँ! का होगे बेटा, का मोर हीरा, का मोर लाला? अब्बड़ चुचुरे माँ। अब्बड़ चुचुरे? हाँ माँ। मिर्चा ज्यादा डाल पारे हो का बेटा? माँ। हाँ बेटा। एमे तो पानी नहीं है, मैं बिगर पानी के कैसे खाऊं माँ? बेटा भग्गू, ते पानी के बात कहे मोर लाल, आज तोला पानी के बात मैं का बताऊं बेटा? देख तो बेटा, आज हमर गांव में मंडई होय बेटा, मड़ई के माहौल देख के नाला बोरी इतना भीड़, इतना भीड़, इतना भीड़ रहा बेटा। बेटा भग्गू, मैं 6 बजे के गेंव मोर लाल, 6 बजे के जाय जाय बेटा, मैं 9 बजे तक रहेंव बेटा, मगर मोला एक बूंद पानी नहीं मिलिस मोर लाला। का? मैं बिगर पानी के कैसे खाहूं माँ? ते मोर बर जल्दी पानी लेके आ। बेटा भग्गू, ते इकर बचना बेटा, ये तो स्कूल वाले बोरिंग खाली हे बेटा, मैं दौड़त जाथों तोर बर पानी धर के आवत हों मोर लाला। माँ, अउ जल्दी आबे माँ। देख बेटा, ते इस जगह बैठे रह, मैं दौड़त दौड़त जावत हों मोर हीरा। अउ सुंदर कर तोर बर पानी धर के मार बेटा, सुंदर कर ले बेटा, पानी धर के आवत हों गा। ऐ लचकदार कनिहा में जावंव कैसे पनिया, ऐ लचकदार, ऐ लचकदार कनिहा में जावंव कैसे पनिया, ऐ लचकदार। ले देखे वो, ले देखे मोर बेटा के मया म मैं कतका दौड़त पानी आवत हंव वो। अउ ये मोर लइका ला देख ले दाई हो, जगह जगह गली गली मोर निंदा करथे वो। मोला कथे दाई हो, मोर मोसी दाई मोला खाए बर नइ दे, मोर मोसी दाई मोला रुपया पैसा बर दउथे। अइसे कहिके बहिनी, जानो मानो, जानो मानो वहां ते लाई चोपी बोए असन बोवत हे वो। अब मैं कथों दाई, ये भगवान के कसम खा के कथों, ये मोसी दाई का ये, कैसन हे? राम राम राधे कृष्ण नहीं जानंव वो। अब ये लइका ला देख ले, मोला मोसी दाई कहिके बैठारत हे बहिनी। हव गो, मोला मोसी दाई कहिके उठावत हे। मगर का भई, जब आगे लइका मोला मोसी दाई के नाम धर दिस ना, भगवान के कसम खा के कहत हों, जब तक ये लइका ला मैं मोसी दाई के रंग रूप ला नहीं देखाहूं, तब तक तो मोसी दाई मैं कहूं नहीं वो। मैं आ रहा हूं बोरी में पानी लेगे बर, मैं का मैं पैसा के जाहूं, पानी ला उलद देथों, का घर जाथों। झुल झुल के रंगना, झुल झुल के रंगना, जावत रे हे दैया, मैं कैसे जाऊं पनिया, मैं कैसे जाऊं? ऐ लचकदार कनिहा, मैं जावंव कैसे पनिया, ऐ लचकदार, ऐ लचकदार कनिहा, जावंव कैसे पनिया, ऐ लचकदार। माँ, आज अइसे का चीज ला छचक गेस के कामे हा पट गेस? ये गंजी ला कैसे पटक डरेस माँ? ये घर में कोन आ रहिस हे बेटा? ये घर में? हाँ बेटा। ये घर में तो मोर रहत ले कोई नहीं आहे माँ। ये घर में कोनो नहीं आहे? नहीं माँ। ते जगह बैठे बेटा? माँ, ये जगह ल मैं टरे नहीं हूँ माँ। बेटा भग्गू, अलमारी के दरवाजा खोले बेटा। माँ! अलमारी के दरवाजा? हाँ बेटा। अलमारी के दरवाजा ला तो मैं नहीं खोले हूँ माँ। बेटा भग्गू, कपड़ा लत्ता मन ला देखे तो पूरा चितिर बितिर पकड़े बेटा। बेटा भग्गू, तोर बाबूजी मोला 15,000 रुपया भेज दे बेटा। वो पैसा ला मैं अलमारी में ठोरे बेटा। पैसा नजर नहीं आवे बेटा। का? 15,000 रुपया पैसा? हाँ बेटा। माँ, ते बने ढंग के देख, कोई अलग जगह में रखे होबे, तोर सुरता भुला गे होही माँ। नहीं बेटा, मैं अगर दूसर जगह रखते तोला काबर कतेंव मोर लाला। बेटा भग्गू, देख ना बेटा, ये तो भैया मन हमन माइक बजवा रहे हैं, रामायण करवा रहे हैं ना, इनकर आधा पैसा दे के बांचे बेटा। अगर भग्गू, अगर ते निकाले होबे ना, निकाले मा कह दे ना मोर हीरा। माँ, जब मैं निकाले नहीं हों, ते मैं कैसे कह देंव निकाले हों कहिके? मैं पैसा नहीं निकाले हों माँ। ये घर में कोनो आय रिहिसे? मोर रहत ले कोई नहीं आहे। त ते मोला एक बात बता, ते मोला कथस कि माँ ये घर में कोनो हे न कोनो गे कहिके, त तोला एक बात पूछथंव रे, आर्मी ऑटोमेटिक जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।